नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हैं, स्वस्थ हो, मस्त हैं संगवारी हो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है वीडियो के माध्यम से कि हमन सारा साड़ी शॉपिंग करे बर गे रहे हैं संगवारी हो, रानी दीदी यहाँ। तो बहुत सारा करके आहन, माँ भी लिसे, मैं भी ले हूँ, नोनी भी लिसे, और बहुत सारा लाए भी हन। तो संगवारी हो, चला आप मन ला दिखाथन, कैसे लगी तेला कमेंट में जरूर बताहू। दीदी मन भी देखिए, आप मन भी देखो संगवारी हो। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, तो देखो, ये दे साड़ी लाहन ते मन ला देखा दीदी हा। एमन ला धोए के मैं निरमा ला हूँ, मैं धोबे। एमन ला, ऐसे नहीं मत धोबे। का सर्फ एक्सेल मा? त? हैं? हाँ। जो में कतना महंगा महंगा है, ओकर में एक ठन ला नहीं रखा, सब जाना चाहिए। ओकर एक ठन निशानी। जाथे कथे ले, का दूरा, बहुत मना बनथे, आ चिन्हा। हट रे, हट दीदी, बीपी। हम ओकर चिन्हा कुछ नहीं पहचान। वाह, कैसे नहीं आई? देखबे घर कैसे लागही तेला। देखत रहिए, सब चार दिन बर जाए रहथे, तेमा घर कैसे अलगहेच लागथे। नहीं, बेबी। वो अलग है ना, वो। वो अलग है। मैं नहीं पसंद। वो माँ करे। ये दहू माँ करे रे। और तोरे? ए, मोर नोय, मोला रख दे, तीन ठन ले हा। तीन ठन ले? हाँ। 1000 के लिए से देना मिले। एला 1000। एला 1000। ओ, जा, बाबू, जा, तक घुमाई तो ना, घोड़ा बन के जा, तो। महादेव बाप के। नहीं जी, माँ पसंद कर रही है, इससे लेते। ले जाए। अरे तो यार। ना, 1400 खरीदे हा, 1400-1500 के। 1400 में नहा के ही से, मल रखे के दे। हाँ। हाँ, 2000 का हाथ रहिस, लेकिन देख कत्ता हैवी, एक नंबर हैवी। संगवारी हो, तो देखो दीदी अभी लहा कितना साड़ी मला देखा रहिस, काबर के हमन बहुत सारा साड़ी लाहन ना दीदी कर ले, तो एक आध ठो ल महू रखा कहिके दोनों झन दीदी मन देखा रहिस, लेकिन बड़की दीदी नहीं रखिस हे। और मंझली दीदी छांटत हे संगवारी हो, जेन ओला मन आ जाही ओला रखही। तो सब साड़ी मन ला ना अभी खोल खोल के देखत हे, कोन कैसे हे, का हे, फिर ओकर बाद लिही संगवारी हो। तो ओला सबसे ज़्यादा दे हरा वाला मन आत हेवय, एक ठो हरा वाला है ना प्रिंट में, तेन ह। तो वही चला, वही चला बार बार कहा है। तो चलो संगवारी हो, देखथन कौन सा वाला लेथे ते, और ना बताहूँ आप मन ला कौन सा लिसे तेला। तो चलो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। ब्लाउज है, इसमें है बे, इसमें पूरा भरे। तो डर साफ में पूरा के ले डर के। एक ले रखूं का तो रख ले इनका। ग्रीन दे ना, भर ना। नीला कलर सबसे अच्छा दिखता है। देख, अच्छा, अच्छा दिखत तेला, देख, तेला 1400 में के हे घर वाले मन, हैं? ते कितना में दे रहा है? 17, 17। कलर एकदम एक नंबर है। ऐसा तो हरे रंग का। तो ज़्यादा महंगा तो नहीं। पीला कलर नहीं था, पीला नहीं था। वो नीला अच्छा दिखे तो मैं एकदम चाहिए। हरा भी अच्छा दिखे। देखे से कलर अच्छा। वो अच्छा दिखत हे। पहले रख ले। ये बड़ महंगा लगा हे। कहाँ नहीं, महंगा लगा? घर के लिए 1200 बोलिस। तो? घर बर 1200। नहीं, फोन 1200-1300। अरे फिर आबे खोल। ये हालत की रही है, खड़े हैं। खोलो इसे। हाँ। ले ले, तार महंगा दे दे, बेकार में तो ले ले। एक नंबर है। इधर ब्लाउज अलग से। देखे दीदी, मैं तो हम आते कर। ना, एला लेगो कहाँ छोड़ दे। नहीं, देखा तो अच्छा लगा। तो बने माँ तो एक ठो देकर बड़ साड़ी देखे रहा है, बड़ा अच्छा दिखती ना पूर्णिमा। माँ कितने का। संगवारी हो तो फाइनली में देखो ये वाला साड़ी ओला पसंद नहीं हुए दीदी ला, तो देखत हे खोल के कैसे लगत हे, का है, कैसे ब्लाउज कैसे करके। तो चलो देखथन कैसे हे तेला। और दीदी भी खोल के देखत हे संगवारी हो। अउ ये हरे मस्त बढ़िया, वही हरा वाला कम में बम साड़ी, बहुत ही सुंदर मस्त हरा वाला कुछ ऐसे हे, मस्त बढ़िया। ब्लाउज से सिंपल में आही। लंबा हे भाई, अच्छा हे लंबाई। तो संगवारी हो, आप मन ला एकाध ठो साड़ी अगर अच्छा लगिस होही ना, त कमेंट में जरूर बताहू। अउ आप मन ला चाहिए रही त कमेंट करहू संगवारी हो, मैं नंबर डाल दूहूँ, तो फिर आप मन ह मैसेज कर देना, फिर आप मन ला वो साड़ी मिल जाही संगवारी हो। तो चलो, मैं ह कौन कौन से साड़ी ला ले हूँ तेला दिखात हूँ आप मन ला संगवारी हो, अउ कौन सा साड़ी ज़्यादा अच्छा लगिस तेला कमेंट में जरूर बताहू हो। हमन बहुत सारा साड़ी लाए रहे हन, तो आप मन ला एक ठो पसंद आइस होही ना। हमन बहुत अकन, जैसे कि आप मन हा वो आगे वाला वीडियो में देखे होहा कि दीदी, मैं अउ हमर यहाँ नोनी अउ का बोलथे हमर बड़े वाला दीदी हा, बड़ी वाली दीदी हमर जेठानी हा, सब झन देखे संगवारी हो बहुत अकन साड़ी, लेकिन मैं अपन पर्सनली अउ तीन ठो साड़ी लेके आया हूँ। वीडियो में देखे हो, लेकिन अभी मैं अउ दिखात हूँ संगवारी हो, जेला मैं लेके आया हूँ अपन बर, अपन पसंद के। तो देखो, ये रे, एक ठो ये वाला संगवारी हो साड़ी। वाह। ये देखो संगवारी हो, डोला सिल्क हरे वाला, हाँ, जो कि बहुत ही प्यारा अउ सुंदर हवे, मोला बहुत पसंद आइसे। ये मम्मी, मम्मी पसंद आ गई, मम्मी ला। मम्मी ला। हाँ बेटा, मम्मी ला, हाँ, हाँ। पसंद मम्मी ला। मम्मी के पसंद वाला साड़ी। ये दे मम्मी। ये देखो संगवारी हो। ये दे, कहाँ जाबे? ऊपर नीचे दोनों साइड अच्छा है, जो पल्लू है ना, तेकर वजह से है। ये दे, पूरा वर्क का पूरा साड़ी में आही संगवारी हो। हाँ, ये दे ना, कितना सुंदर है। ये ब्लाउज है। और ये हरे ब्लाउज। ये देखो संगवारी हो, जेला मन अपन मन से बनवा सकते हो, जैसे चाहे वैसे। बहुत ही प्यारा अउ सुंदर है। तो कैसे लगत हे साड़ी, तेला कमेंट में बताओ संगवारी हो। देखिए, मिला के दिखाता हूँ, कितना सुंदर प्यारा वर्क है, देखो एकर। और एकदम नेवी ब्लू है संगवारी हो, बहुत सुंदर, एकदम अच्छा लगत है ना, नहीं, मस्त लगे ना। और कपड़ा भी एकदम सॉफ्ट है। ये वाला हरे एक ठो संगवारी हो, और दूसरा वाला हरे ये देखो, ये वाला कैसे लगत हे तेला बताहू। अभी बहुत चलत हे, हाँ। एकदम सॉफ्ट है ना? ना, एकदम। ये हरे ब्लाउज। ये ब्लाउज है? पल्लू है। ब्लाउज का, हाँ, पल्ला, पल्ला। ये देखो, ये पूरा साड़ी के नीचे हिस्सा माही लगा, मतलब ये ऊपर साइड ही दीदी है, नीचे माही पूरा है दे ना। हाँ, पूरा नीचे माही संगवारी हो। कौन कौन ला भी इसने साड़ी पसंद आथे तो बताहू, काबर कि अब्बड़ चलत हे संगवारी हो अभी ये वाला साड़ी है। देखो कितना सुंदर है, वाह। और साड़ी भी एकदम मस्त लगा है। ए बाबू, नहीं हिलते बेटा, दांत में चाबत हस गा। काय दिखा चिक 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 का आगे। मम्मी का साड़ी है, मम्मी ये का। देखो, पहले एक बार कुछ ऐसे दिखी, वाह। संगवारी हो, ये देख कुछ ऐसे आही, तो आप मन ला कैसे लगत हे ये वाला डिजाइन, तेला कमेंट में बताहू। हमन ला बहुत अच्छा लगत हे दीदी, एकदम ये भी सॉफ्ट है संगवारी हो। जैसे नान सन बच्चा वच्चा है नहीं, त पाए वाए बर कई झन ला ये लगथे, मन ह भरे थोड़ा भरे भरे रथे, त लइका मन ला गड़थे वड़थे, ओसने वाला साड़ी नो है, एकदम सॉफ्ट वाला हरे, बहुत ही प्यारा पोनी कसे ये साड़ी है। हाँ, हाँ, हाँ। तो संगवारी हो, एकर ब्लाउज ला देखो, कुछ ऐसे है भाई, एमे शायद आस्तीन में आही, एदे दोनों साइड है। अउ ये वाला भाग आही पीछे या फिर सामने, आप मन जैसे बनवा सकते हो। ठीक है संगवारी हो, देखो कितना प्यारा है ना ब्लाउज भी है, मतलब बनवाबे तब पहने के बाद दिखाहूँ कि कैसे लगत तेला। ठीक है संगवारी हो, अउ तीसरा नंबर में है ये वाला, हाँ, ये देखो, चलो मैं एला निकाल के दिखाहूँ संगवारी हो फट से, काबर कि मोर वीडियो भी लंबा हो जाही। तो ये देखो संगवारी हो, ये वाला भी एकदम सॉफ्ट है, टिश्यू कपड़ा हरे, एकदम पतला, एकदम मस्त है संगवारी हो। और ये पार्टी वियर साड़ी हरे, ओमन भी हरे संगवारी हो, बहुत ही सुंदर हवे। लेकिन ये वाला ओकर में से थोड़ा हैवी माही है और कपड़ा भी बहुत ही बेहतरीन हवय, एकदम चमकत है, रात में एकदम चमकत है तानू। ये देखो संगवारी हो, एकर पहली देख लो पीछे के डिजाइन ला, कुछ ऐसे रही। और आस्तीन में ये वाला डिजाइन बना ही संगवारी हो, ये दे। तो तो कैसे लगत ये वाला साड़ी, तेला कमेंट में जरूर बताहू। ये देखो, नीचे में पूरा ये है वर्क हा। ये देखो, और एमा मस्त बढ़िया हो हेवय, ये दे मोती, मोती हाथ से लगाए बोलत रहिस हे, हैंड वर्क हो करके। और देखो कितना पतला एकर वर्क, बहुत ही सुंदर, एकदम यूनिक, अच्छा लगिस संगवारी हो, एकदम प्रीमियम क्वालिटी हरे, बहुत ही सुंदर। ये देखो, ये हरे ओकर पल्ला, ये देखो कितना हैवी है, एकदम मस्त हल्का। ये हैवी दिखत ओ हिसाब से आप मन सोचत हो एला बहुत ज्यादा वजन होही के, लेकिन वजन नहीं है, एकदम हल्का है संगवारी हो, बहुत अच्छा लगत कपड़ा हा। तो आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू। ये देखो कुछ ऐसे, कैसे वाला पहनू था। वाला ये थोड़ा ना मैरून टाइप में हवे, बहुत ही प्यारा कलर है संगवारी हो। तो कैसे लगिस आप मन ला तेला कमेंट में जरूर बताओ। मैं तीन ठो साड़ी बस से शॉपिंग करे हूँ, नीचे माँ दो ठो क्यों करे हे, वो हमार ननद भी करिस हवे संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताओ, और अच्छा लागी तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। हम मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।